विश्वेश्वरमजं देवं विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रभुरव्ययं जगतः प्रभुरव्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवं न ते यान्ति पराभवं न ते यान्ति न ते यान्ति पराभवं प्रपराभवम् ॐ नम इति ॐ नम इति Never will anyone face defeat when he praises the lotus-eyed one who is the master of all the worlds, who is birthless and from whom all the worlds have originated. Never will such a person face defeat for sure. Om Namaha.